6, 7, 8। ए ले धर जी, 800 भर हे। 800 में काय काय सामान लाना हे? अउ होही तो देख तो। अउ नइ हे, जतका लुका के राखे रहेंव, सब्बो ल निकाले हंव। त 800 में काय काय लानहूं? तुंहर बर एक ठन कुर्ता अउ बाबू बर फटाका। बाबू बर फटाका लाना हे त। का होगे रे तोला? काबर दांत दिखात हस? बाबू, महूं जाहूं फटाका लाने बर। मैं ला दुहूं, ते उहां काय करे ल जाबे? ले, लेग जावा ना जी, जाहूं कहत हे त। मैं हा 10 जगह रुकत रुकत जाहूं, कहां बुलही ए हा संगे संग? कहां जाना हे तेमा अउ? ओ गौरा गौरी बइठारे बर मीटिंग रखे हे, उहां पहिली जाहूं, तेकर बाद फिर बजार जाहूं। ले बेटा, तोर बाबू ल जावन दे, लान दिही। बाबू, अउ एक ठन रॉकेट फटाका भी आन देबे ना गा। हव, ले ठीक हे ना, लानहूं। ओ झोला ल लान तो दे, गौरा गौरी के मीटिंग जाए बर टाइम होत हे, उही डहर ले शहर जाहूं। जा बेटा, लानबे झोला ला, अउ काय काय केहेंव तेला बने सुरता करके लानहू। बाबू, मोर बर अब्बड़ अकन फटाका आनबे। लान दिही बेटा, जा झोला लान देबे जा। हे बाबू, अब्बड़ अकन फटाका आनबे ना। कहां ले अब्बड़ अकन फटाका आही यार, 600 बस तो धरे हंव। दाई, अउ पइसा दे ना बाबू ला, मोर बर अब्बड़ अकन फटाका आनही। अउ नइ हे बेटा, जतका पइसा रहिस सब्बो ल दे हंव तोर बाबू ला। मैं 5 रुपया लुका के राखे हंव, लानंव? ले रहन दे बेटा, नइ लागे। जा झोला लान तो, मोला देरी होवत हे। हव बाबू, मैं लेके आत हंव। डोकरी दाई वो, बाबू ला कह ना, महू ला लेगही। आई, कइसन रोथस बबलू? लेग जा बेटा, यहू ला जा। तहूं कइसे गोठियाथस दाई? एला कहां धरे धरे घूमहूं? पहिली मीटिंग जाहूं, ओकर बाद बजार जाहूं ना। काय के मीटिंग जाबे बेटा? अरे वो गौरा गौरी बइठारना हे, तेकर मीटिंग हे। ले चुप हो जा ना गा, मीटिंग ले आही तहन तोला लेगही। अरे उहां कहां जाबे? काय काय फटाका लानना हे तेला बता, मैं लानहूं। अरे बाबू। ते रोवत रहिबेस ना, त तोर बर फटाका नइ लानंव। चुप चल चुप। मोर बर चार ठन फटाका आनबे। 400 में चार ठन तो आही, अउ कतका आही? ले बेटा, जतका ठन आही आन देबे। बइठे बइठे के कहीं व्यवस्था नइ करे हो जी? अरे दुए पद गोठियाना हे जी, ओकर बर काय बइठे के व्यवस्था करबे? ले गुरुजी बता, का बात हे तेन ला, महूं ल जल्दी बजार जाए बर हे। बात कहीं नइ हे गा, आज गौरा गौरी बइठारना हे, सब झन ला पता हे नहीं? हाँ, पता हे ना। त अपन अपन पारा के जम्मो झन ला चेता दुहू, गौरा ठउर में कोनो ला जुआ नइ खेलना हे भाई। त गौरा ठउर में कोन जुआ खेलथे जी? हव ना, गौरा ठउर में तो कोनो जुआ नइ खेले रे भाई। गौरा ठउर में नइ खेले, त दूसर जगह तो खेलथे। त के झन ला मना करबो गुरुजी? वहां ताश खेलत रहिथे जी, अउ गौरा ठउर सुन्ना रथे। सब्बो झन ला गौरा ठउर में बलाना हे। ले, मोर पारा दहन के ला मैं कहि दुहूं जी। हाँ, चलो ठीक हे। अउ पियई वियई ला भी मना करवाहू भाई। कहाँ कोन पीथे गुरुजी? अब कोन पीथे ते संझा के पता नइ चल जाही जी। हव जी, सब्बो झन अपन अपन पारा के ला मना करहू। हाँ, ले चलो ठीक हे भाई, अतकीच बात रहिस हे, संझा कुन सब जल्दी सकलाहू। हाँ, ठीक हे, हाँ। जी। चलो ठीक हे ना, ओ मैं गौरा ठउर दहन के व्यवस्था ला देखत हंव। ले ठीक हे जी, महूं जात हंव, संझा कुन सकलाहू। ले ठीक हे जी, महूं एक कनिक बजार जाहूं। बजार जाबे? बजार तो महूं ल जाना हे जी, चल ना एक साथ चलबो। वाह, महूं तो बजारे जावत हंव, चलो फिर। बिक्कट बढ़ गे हे कहत रहिस हे फटाका मन के रेट ह। त पहिली कस कहाँ हे जी, हर चीज के रेट तो बाढ़त हे। अब कइसे करबे, समय के हिसाब से चले ल लागथे। एदे करा आगू में रुक तो एक कनिक। अरे नहीं भैया, चलो। अरे रुक ना एक कनिक। गुरुजी ह मना करे हे ना, थोड़ा देख के। अरे गुरुजी के केहे ल का होही यार, एक कनिक रुक। 100 रुपया तैं दे, अउ 100 रुपया तैं निकाल। ओ लइका बर फटाका लेगना हे यार। त सब्बो पइसा थोड़ी लेगबे, 100 रुपया भर दे, मोरो लइका बर भी फटाका लेगना हे। 100-100 रुपया नइ लागे यार। कहीं खाए बर भी त लागही, दे 100 रुपया दे। काय भाषण देत रहिस गुरुजी, सुने? हव, शराब पी के नइ आना हे कहत रहिस हे। अरे, हमन ला दारू पिए बर वो पइसा देथे का? 100 रुपया के जादा हो जाही केहेंव यार, तुमन मानेव नहीं। आ, तोरेच कमी रहिस हे, बइठ तहूं बइठ। अरे, मैं नइ लेवंव भाई, मैं तो ताश खेले जात हंव भैया। अरे, बड़ा ताश खेलने वाला होए हस, इही करा बइठ, हम भी ताश खेलबो, बइठ। ले जा यार, ते जा, नइ खेले हे जा। अरे, बइठ केहेंव ना, हमू खेलबो, बइठ। हाँ, ले भाई, निकालो, कतका कतका रखे हो। ए, कइसे हमर करा पइसा नइ हे का? ए ले, मोर 200। अरे, वो लइका मन बर फटाका लेगना हे यार, नइ खेलन तैं जा। अरे, जीतबो तहन लेगबो ना फटाका, चल खेल चल। ए ले, मोरो 200। कइसे, तें नइ लगास जी? अरे, ये का लगाही, डरहा गतर के हा? ले तहूं लगा ना यार, साल भर थोड़ी खेलथन, आजे भर तो। ए, रहन दे, ये नइ लगाय, डरहा गतर के हा। डरहा नइ हों ना यार, ए ले, मोरो तरफ से 200 हे, चल। दाई वो, अतका बेरा होगे बाबू, कइसे नइ आवत हे? का पता बेटा, का करत हे तो, अतका बेरा ले तो आ जाना चाहिए। मोर सब संगवारी मन गौरा गौरी करा फटाका लेके चल दिस ने, मैं कतका बेर जाहूं? एक कनिक अउ देख ले बेटा, आत होही तोर बाबू हा। ए दे ले, आगे तोर बाबू हा। ए पथरा ला कोन रखे आगू में रे? दाई, बाबू कइसे करत हे? पी डारे हे कस लागथे। कहाँ हे एकर फटाका हा? नइ लाने हों फटाका। ये ले बेटा, 20 रुपया, जा फटाका खरीदबे जा। 20 रुपया? अउ बाकी पैसा ल कहाँ करे? अरे वो संगवारी मन संग जुआ खेल देंव। अई, तोला लाज शरम लागथे? साल में एक बार आथे तिहार हा, लइका हा कतक शौक में फटाका मंगाय रहिसे, वहू पैसा ल जुआ खेल के आगे। अरे चुप, मैं साल भर जुआ थोड़ी खेलता हूँ। दिवारी में जुआ खेलना अच्छा है कथे, तेकर नाम से खेलेंव, समझे? हे भगवान, ये दारू हर तो पूरा सब ला बर्बाद कर दिस वो, सत्यानाश हो एकर। जोहर जोहर मोर ठाकुर देवता, जोहर लगांव मैं तो। जोहर जोहर मोर ठाकुर देवता, जोहर लगांव मैं तो। जोहर जोहर मोर ठाकुर देवता, जोहर लगांव मैं तो। जोहर जोहर मोर ठाकुर देवता, जोहर लगांव मैं तो। बंद करो ये सब, बंद करो सब। अई, का होगे तोला? पी के आगे हस, इहाँ चिल्लात हस। कोन पिए? मोला दारू पिए कथा? कोन पिए? ओ गुरुजी कहाँ हे? बला गुरुजी ला। बंद करो गौरा गौरी, बंद करो। बला गुरुजी ला। हाँ, ले बता भाई, का होगे? अरे मोला तोर से बात नहीं करना है। ओ गुरुजी ला बला। कहाँ हे गुरुजी हा? अई, काबर मरत ले पिए होबे? गुरुजी ल घलो नहीं चिन्हत हस। यही तो गुरुजी हे। का? ये गुरुजी हे? ते शराब पिए बर कैसे मना करे? कोन होथस ते मना करने वाला? काबर पिए बर मना करे रहेंव, खुद देख ना जी। इहाँ आए हस अउ पूजा पाठ में बाधा डालत हस। अरे, त सरकार ह खुद मना नहीं करे, तब ते कोन होथस मना करने वाला? सरकार काय करथे, तेला वो जाने। हमन ला काय करना हे, तेन ला हमन ला सोचना हे। त मोर से कुछ गलती हो गे होही, त मैं माफी चाहत हूँ भाई। नहीं, नहीं, तुम्हर से काबर गलती होही भैया? मोला तो ये समझ नहीं आए, तुमन ला पिए बर पैसा कोन देथे? अरे, पिए बर कोनो पैसा नहीं दे गुरुजी। ओ, फटाका लाने बर दे रहिसे, त तिहार बहार के थोड़ा सा पी डरे रे भाई। अरे वाह, ये तो बहुत अच्छा काम करे हस। लइका बर फटाका लाने पैसा दे रहिस, तेकर दारू पी के आए हस जी। एकर ले अउ बड़े काम काय होही? सब्बो घर के लइका मन के आशा रथे कि दिवारी में छोटे मोटे फटाका वटाका फोड़तेन। लइका मन के खुशी से तुमन ला कोनो मतलब थोड़ी हे। ले भाई, गलती हो गे, तुमन भाग कहू त भाग जाहूं इहाँ ले। अरे भैया, तोला हमन काबर भाग कबो जी? लेकिन इहाँ आए हस, तब ले नोनी मन के चेहरा कैसे होगे देख। अरे, तुमन काबर नाराज हो गे बेटा हो? नाचो, गाओ, उच्छल मनाओ, अउ पैसा के कम पड़ही त मोला बताओ, मैं पैसा दूहूं, जतना पैसा लागही मैं दूहूं। ये हमरेच गांव में नहीं होय सर, सब जगह इसने होथे। अबे मन ला का कबे बैसाखू, एकर जैसे आदमी मन के धारणा हे, तिहार मतलब पीना अउ खाना, पता नहीं कोन इकर मन के दिमाग में डाले हे। बिक्कट अकन फटाका लाने हे हमर बाबू हा। फुल फटाका फोड़ना हे मतलब। कैमरा चालू हो गे हे ना? अरे, बताते नहीं जी। त वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला बैसाखू अउ बबलू के राम राम। त संगवारी हो, सबले पहली आप जम्मो झिन ला दीपावली के हार्दिक बधाई। संगवारी हो, आज के वीडियो कैसे लागिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ साथ में ये भी बताहू कि तीनों के बाबू मन फटाका ले बर कतका पैसा धरे रहिसे। बचपन से एक चीज अउ सुनत आवत हन कि देवारी में जुआ खेलना चाहिए, त खेलना चाहिए कि नहीं खेलना चाहिए, अउ तुमन खेलथव कि नहीं, यहू ल बताहू। मैं तो खेले बर जात हूँ। वीडियो पसंद करिए संगवारी मन के नाम लेबो अगला वीडियो में। तब तक के लिए राम राम।